तो नमस्कार, प्रणाम, स्वागत बरुआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रहुआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब, मस्त होखब, तंदुरुस्त होखब, बिल्कुल फिट होखब। तो रहुआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक मैटर। भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी बिल्कुल दर्दनाक मैटर। उम्मीद करते रहुआ सबके बेहद पसंद आई। अगर एक रहुआ नया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से अपना हिसाब से गायकी करी तनी तो 100% बाकी गाना ही मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन ऐसे पहले रुआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी कल चाहत तनी गायकी रुआ के पसंद बा आ रुआ के बढ़िया मेटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, तो रुआ निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि अगर रुआ गायकी में दम बा तो रुआ के सपोर्ट करे खातिर हम तैयार बनी। ऐसे कि रुआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, ट्रैक पर होखे चाहे नया कंपोजिशन होखे, चाहे वो अपना फरमाइश के हिसाब से कोनो भी मैटर लिखवा सकिले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे साइड सॉन्ग, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे वो अपना मनपसंद की कोनो भी मैटर लिखवा सकिले, चाहे म्यूजिक बनवा सकिले, चाहे रिकॉर्डिंग करवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाहब रहुआ सबन से कि रहुआ अगर हमारा चैनल पर आ गए बनी आ चैनल पर नया बनी, चैनल का भी ले सब्सक्राइब नहीं के लिए तो सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि कोनो वीडियो अपलोड करे तो सबसे पहले नोटिफिकेशन रहुआ सबन के मिले। चलिए देर ना करते हुए मैटर को और देखल जा। हाल में आजे काल में वो गाना चंदन चंचल के बिल्कुल ब्लास्ट मैटर आइल बा कि इंदिरा आवास पास भइल बा। यही ट्रैक पर हुआ समय खातिर बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल खतरनाक मैटर लेके आइल बनी। तो चलिए देर ना करते हुए आज के मैटर देखल कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ये रहुआ सबन के हम गा के बताओ तनी। हे वो लड़का एक जनी के देखले बा तो बड़ी भाव में, बड़ी लय से कहता, कौना भाव में कैसे कहता कि रोजे रोजे जान तो हर बदलता पोज, कोनो जरूर कोइले बाटे पर पोज। हे सोना सोना कि रोजे रोजे जान तो हर बदलता पोज, कोनो जरूर कोइले बाटे पर पोज। उड़तारू ढेर तोड़ी नहीं आके मेड़, तू तो हथवा से हमारा छूटतारू छूटतारू। मन रहेगा के पैसा सोना लूटतारू, लगे मुखिया के बेटा लगे सुततारू। मन रहेगा के पैसा तू तो लूटतारू, लगे मुखिया के संगे तू तो सुततारू। कि मन रहेगा के पैसा तू तो लूटतारू, पाराधनवा के संगे जाने सुततारू। तो उम्मीद करतनी मैटर हुआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहतनी, चाहे एकर म्यूजिक बनवाल चाहतनी, चाहे रिकॉर्डिंग करवाल चाहतनी, तो रुआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकीले। डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा। अधिकतर भैया व्हाट्सअप रुआ कर सकीले, ऐसे कि कॉल बिजी रहेला। लेकिन एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कहीं मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम तो गायक ना, हम तो राइटर रुआ सबन के खाली बता सकीले, समझा सकीले। तब मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए रुआ सबसे अनुमति चाहब। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभू, जय माता दी।